अस्सलाम वालेकुम। लास्ट जारी में सभिनी दोस्तनि खे भलीकार कयूं था। अॼु वरी पंहिंजे टॉपिक खे कंटिन्यू कयूं था, जेको आहे चैप्टर 2 दी मजलिस-ए-शोरा पार्लियामेंट, जंहिंमें रूल्स ऑफ प्रोसीजर पाण पढ़ंदासीं, जेको नेशनल असेंबली जा हूंदा ऐं इवन सेनेट जा हूंदा। त सेनेट ऐं नेशनल असेंबली उहे जेके कहिड़े रूल्स या रेगुलेशन तहत हलाई वेंदी। आर्टिकल 67 आहे सब आर्टिकल, जंहिंमें 1 आहे त सब्जेक्ट टू द कॉन्स्टिट्यूशन अ हाउस में मेक रूल्स फॉर रेगुलेटिंग इट्स प्रोसीजर in the conduct of its business and shall have power to act notwithstanding any vacancy in the membership thereof, and any proceedings in the house shall not be invalid on the grounds that some person who were not entitled to do so said, voted or otherwise took part in the proceedings. हाणे आर्टिकल 17 जो जेको सब आर्टिकल 1 चए थो त उहे जेके रूल्स रेगुलेट जेके कया वेंदा, उहो को बि हाउस जे पोइ चाहे उहो नेशनल असेंबली जे या जेको उहो हूंदो सेनेट हुजे, उनजा जेके प्रोसेस हूंदा उहे उन्हनि जो जेको पंहिंजे जेको हलाइण चाल चलत हूंदा, इहे सभु उहे आइन खे ॾिसी करे ठाहिया वेंदा। आइन में वधीक जेकी ॻाल्हि करे थो त उहे जेको प्रोसीडिंग्स इन हिसाब सां जेका न बीहारी वेंदी इन बिहाफ ते, त हिन में जेको मेंबर आहे उनखे उन ते न वेहणो हुयो उन में पार्लियामेंट में, या उनखे वोट न ॾियणो, या वरी उनखे उहो उन में हिसो नथो वठी सघे। त माना इन बिहाफ ते उहा जेका प्रोसीडिंग्स इन ते मतिलबु बीहारी न वेंदी इन प्रोसेस जी। बाक़ी जेके बि इनमें रेगुलेशन जेके उहे ठाहिया वेंदा उहे पाण ई जेके आइन जे मुताबिक़ हूंदा। सब आर्टिकल 2 आहे अंटिल रूल्स आर मेड अंडर क्लास 1 द प्रोसीजर एंड द कंडक्ट ऑफ द बिजनेस इन हाउस शैल बी रेगुलेटेड बाय द रूल्स ऑफ प्रोसीजर मेड बाय द प्रेसिडेंट। हाणे हिन में जेका सब आर्टिकल 2 में चए थो, जेसि ताईं उहे अंडर जेको क्लास 1 में ॿुधायल आहिनि उहे रूल्स रेगुलेशन नथा प्रोसीजर नथा कयनि, त उहे जेके प्रोसेस जेको सॼो कुझु उन असेंबली या चाहे सेनेट जो जेको प्रोसेस उहो हलंदो वेंदो, उहे प्रोसीजर उहो उन तहत हलाईंदा जेको सदर पाकिस्तान जेके उन में प्रोसीजर ॿुधाया विया हुजनि। उनखां बाद में रेस्ट्रिक्शंस एंड डिस्कशंस इन मजलिस-ए-शोरा पार्लियामेंट। हाणे उन्हनि कहिड़ियुनि ॻाल्हियुनि ते या कहिड़ियुनि जेकॾहिं इन्हनि ॻाल्हियुनि ते माण्हू ॻाल्हि ॿोल या बहस मुबाहसो नथो करे सघिजे। आर्टिकल 68 आहे नो डिस्कशन शल take place in the Majlis-e-Shoora Parliament with respect to the conduct of any judge of the Supreme Court or a High Court in the discharge of his duty. हाणे का बि अहिड़ी ॻाल्हि या अहिड़ो का उन मजलिस-ए-शोरा में पार्लियामेंट में उहो प्रोसेस न खयो वेंदो जंहिंमें ख़ासि करे जेके पंहिंजा ऑनरेबल जजिस आहिनि सुप्रीम कोर्ट जा या हाई कोर्ट जा जेके जस्टिस आहिनि, उहे जेकॾहिं पंहिंजो अहिड़ो को कमु जेकॾहिं पंहिंजी ड्यूटी दौरान कुझु अहिड़ो कनि था, त उन्हनि जे बिहाफ ते अहिड़े उन्हनि जे टॉपिक ते नेशनल असेंबली में उन्हनि जे कंडक्ट जे अगेंस्ट में ॻाल्हि का बि न कई वेंदी। उनखां बाद में कोर्ट नॉट टू इंक्वायर इन टू प्रोसीडिंग्स ऑफ मजलिस-ए-शोरा पार्लियामेंट। आर्टिकल 69 जो सब आर्टिकल 1 थो चए दी वैलिडिटी ऑफ एनी प्रोसीडिंग्स इन मजलिस-ए-शोरा पार्लियामेंट शल नॉट बी कॉल्ड इन क्वेश्चन ऑन द ग्राउंड्स ऑफ एनी इरेगुलरिटीज़ ऑफ प्रोसीजर। हाणे में ॿुधायो अथव त उहो जेको प्रोसीजर जेको मजलिस-ए-शोरा में आहे, त उनजो उहो जेको आहे त कंहिं बि उनमें इरेगुलरिटी बिना ते कंहिं बि कोर्ट में जेको आहे उनजे अगेंस्ट में माण्हू नथो वञी सघिजे। 2 में आहे त नो ऑफिसर आर अ मेंबर ऑफ मजलिस-ए-शोरा पार्लियामेंट इन whom powers are vested by or under the constitution for regulating procedure or the conduct of business or the for maintenance order in the Majlis-e-Shoora Parliament shall be subject to the jurisdiction of any court in respect of the exercise by him of those powers. हाणे हिन सब आर्टिकल 2 में ॻाल्हि को बि जेको ऑफिसर आहे मजलिस-ए-शोरा पार्लियामेंट जो, या वरी चइजे त अहिड़ो को जेको मेंबर आहे उतां जो, जेके आइन में उनखे इख़्तियार जेके ॾिनल आहिनि, त उन्हनि जे इख़्तियारनि ते कंहिं बि अहिड़े कंहिं ज़िले जी कंहिं कोर्ट में उनखे उहो चैलेंज नथो करे सघे, न को वरी उनजी अहिड़े कंहिं कानून साज़ी में जेके ॾेसो वठे थो त उन ते उहे सवाल या निशान जेके सवाल उथारिया वेंदा। सब आर्टिकल 3 में दिस आर्टिकल मजलिस-ए-शोरा पार्लियामेंट हैज़ द सेम मीनिंग एज इन आर्टिकल 66। इनमें जेके साॻी मीनिंग जेको पाण 66 आर्टिकल में पोइ हिते पढ़ी आयासीं, उहा साॻी हिते बि रहंदी। उनखां हाणे टॉपिक शुरू थिए थो लेजिस्लेटिव प्रोसीजर, त बिल कीअं पास थींदो। इंट्रोडक्शन एंड पासिंग ऑफ द बिल्स। हाणे को बि जेकॾहिं बिल जेको उनखे इंट्रोड्यूस कयो थो वञे या जेकॾहिं पास कयो थो वञे, त उहो कहिड़े तरीक़े सां थींदो। आर्टिकल 70 सब आर्टिकल 1 आहे अ बिल विथ रेस्पेक्ट टू एनी मैटर इन द फेडरल लेजिस्लेटिव लिस्ट में ओरिजिनेट इन द आइदर हाउसेस एंड शल if it is passed by the house in which it originated be transmitted to the other house, and if the bill is passed without amendment by the other house also it shall be presented to the president for assent. हाणे आर्टिकल 70 सब आर्टिकल 1 जेका ॻाल्हि करे, त उहो जेको बिल जेको कंहिं बि अहिड़े मैटर सां को कानून साज़ी जेको फेडरल लेवल ते जेकॾहिं कई थी वञे, त उन लिस्ट में जेको बि हूंदो उहो ॿिन्ही मां कंहिं बि हाउसनि में थी सघे थो जेके हिन में ओरिजिनेट हूंदा, पोइ चाहे उहो सेनेट हुजे चाहे उहो
नेशनल असेंबली जेकॾहिं अहिड़ो को बिल जेको जेकॾहिं नेशनल असेंबली में ओरिजिनेट थियो आहे त उते ई आयो आहे त उहो सॼो कुझु पास आउट करे नेशनल असेंबली में 2/3 मेजॉरिटी सां उहो पास आउट करे हलियो वेंदो सेनेट में जेकॾहिं अहिड़ो को बिल आहे त उहो जेकॾहिं उन ते को बि ऑब्जेक्शन नथो लॻे त उहो वरी अॻिते हलियो वेंदो सदर साहिब जी जेका साइन वग़ैरह लाइ उहो वरी अॻिते हलियो वेंदो. Sub-article 2 है, if a bill transmitted to the House under clause 1 is passed with amendment, it shall be sent back to the House in which it originated, and if that House passes the bill with those amendments, it shall be presented to the President for assent. हाणे सब आर्टिकल 2 में चए थो जेकॾहिं अहिड़ो को बिल जेको सपोज़ कयो जीअं नेशनल असेंबली मां पास करे जेको उनमें अंदर क्लास 1 में ॿुधायल आहे त कंहिं हिकिड़े हाउस मां पास करे वरी ॿिए में अॻिते हलियो थो वञे जीअं सपोज़ कयो सेनेट में को बि अहिड़ो बिल आहे जेको नेशनल असेंबली में पास कयो थो वञे 2/3 मेजॉरिटी सां त उहो हलियो थो वञे सेनेट में ऐं सेनेट जेके सेनेटर आहिनि उहे सम्झनि था त हिन बिल में अञा अमेंडमेंट कई वञे त उहा अमेंडमेंट लाइ उहो वापसि बिल मोकिले सघंदा नेशनल असेंबली में. ऐं इन खां बाद में जेका नेशनल असेंबली हूंदी उहा वापसि हिन खे करे पोइ वरी डायरेक्ट हलियो वेंदो उहो वरी जेको हूंदो इन ॾे सदर साहिब ॾे हलियो वेंदो उन में साइन वग़ैरह करे उहो वरी बिल उहो एक्ट नाफ़िज़ थी वेंदो. सब आर्टिकल 3 में आहे त इफ अ बिल ट्रांसमिटेड टू द हाउस अंडर क्लास 1 इज रिजेक्टेड और इज नॉट पास्ड विदिन 90 days of its laying in the house, or a bill sent to the house under clause 2 with amendment is not passed by that house with such amendments, the bill at the request of the house in which it originated shall be considered in a joint sitting, and is, if passed by the votes of the majority of the members present and voting in the joint sitting, it shall be presented to the president for assent. हाणे सब आर्टिकल 3 में चए थो जेकॾहिं अहिड़ो को बिल जेको ट्रांसमिटेड कयो हुजे जेको अंदरि में क्लास 1 में ॿुधायल कंहिं ॿिए कंहिं सपोज़ की जीअं नेशनल असेंबली आहे सेनेट ॾे हलियो वेंदो ऐं सेनेट जेकॾहिं उहो बिल पास नथी करे उनखे रिजेक्ट करे थी वञे त उहो जेको 90 ॾींहंनि जे अंदरि हूंदो जॾहिं खां उहो हाउस आयो त उनखां बाद में उनखे ॾिसी करे ॿई जेके सेनेट ऐं इंडिया नेशनल असेंबली आहे वेही करे उन बिल खे जेको आहे त 90 ॾींहंनि जे अंदरि उन्हनि खे बाक़ाइदे अमेंडमेंट जेकॾहिं उहा थिए थी त उनखे पास करे अॻिते मोकिलींदा हुनजे जिते उहो थियो हुजे सदर साहिब ॾे. जेकॾहिं ईअं नथो थिए त जेकॾहिं सेनेट मां रिजेक्ट थिए थो त उहो वापसि ईंदो नेशनल असेंबली में. नेशनल असेंबली 90 ॾींहंनि में अंदरि ई उन बिल खे अमेंड करे थी या अहिड़ो को करे उहो वापसि उन ॾे जितां थियो हुजे त उन ॾे मोकिलींदी. उनखां बाद में उहो वरी हलियो वेंदो सदर साहिब ॾे. माना को बि जेकॾहिं बिल आहे सेनेट तरफ़ां जेकॾहिं रिजेक्ट कयो थो वञे कहिड़े बिहाफ ते त उहो वापसि ईंदो नेशनल असेंबली 90 ॾींहंनि जे अंदरि ई उन बिल खे अमेंडमेंट करे या नथी करे त जॉइंट सिटिंग ॿिन्ही कराए करे उहो बिल हलियो वेंदो पोइ सदर साहिब जेको 2/3 जो हूंदी सेनेट ऐं नेशनल असेंबली आहे गॾाए करे मेंबर. सब आर्टिकल 4 में इन दिस आर्टिकल एंड द सक्सीडिंग प्रोसीडिंग्स ऑफ द कॉन्स्टिट्यूशन फेडरल लेजिस्लेटिव लिस्ट मीन्स द फेडरल लेजिस्लेटिव लिस्ट इन द 4th शेड्यूल. हाणे हिन आर्टिकल जी जेका उहा कामयाबी उन प्रोविजन में हूंदी जेका आइन में ॿुधायल आहे 4th शेड्यूल में ॿुधायल आहे त उहे कहिड़ा कहिड़ा कानून हूंदा जेके हिन तहत जेके फेडरल शेड्यूल में हूंदा. उनखां बाद में आहे मेडिटेशन कमिटी जेका ई कंहिंजे विच में जेकॾहिं अहिड़ो को आहे मेडिटेट कराए सघंदा त इहो 2010 में जेका पंहिंजी हुई अहिड़ी तरमीम हुई इन में इनखे सॼे खे रिवोक कयो वियो वापसि इहो कयो वियो हुयो. प्रोसीजर एट जॉइंट सिटिंग. हाणे जेकॾहिं ॿई सेनेट ऐं नेशनल असेंबली आहे जेकॾहिं मेंबर गॾिजी वेंदा त उन्हनि जो प्रोसीजर कीअं हूंदो. आर्टिकल 72 सब आर्टिकल 1 चए थो द प्रेसिडेंट आफ्टर कंसल्टेशन विद द स्पीकर of the National Assembly and the chairman may make rules as to the procedure with respect to the joint sitting of and communication between the two houses. आर्टिकल 72 जो जेको सब आर्टिकल 1 जो जेको सदर आहे उहो ॿिन्ही जेको स्पीकर ऑफ द हाउस नेशनल असेंबली आहे ऐं चेयरमैन ऑफ द सेनेट ॿिन्ही खे विहारे करे उनजी कंसल्टेशन लाइ हिकिड़ो अहिड़ो जॉइंट सिटिंग जा उहे रूल्स क्रिएट कंदो जंहिंमें ॿई सेनेटर ऐं नेशनल असेंबली मेंबर वेही करे उनमें जेको आहे कम्युनिकेट थी सघे ॿिन्ही विच में अहिड़ो को बिल पास करे सघे. उहो बि तॾहिं थींदो जॾहिं ॿई जेको स्पीकर हूंदो नेशनल असेंबली उनखां पोइ बाद में चेयरमैन सेनेट कंसल्टेट कंदा सदर साहिब सां. Sub Article 2 में at a joint sitting the Speaker of the National Assembly in or in his absence such person as may be determined by the rules made under clause 1 shall preside. हाणे जेकॾहिं जॉइंट सिटिंग में जेकॾहिं स्पीकर नेशनल असेंबली जेकॾहिं मौजूदु न आहे उनजी गैर मौजूदगी में त उहे जेके रूल्स जेके हुन में ॿुधायल आहे त जेके डिप्टी स्पीकर हूंदो उहो उनखे हलाईंदो. Sub Article 3 the rules made under clause 1 shall be laid before a joint sitting and may be added to or varied amended or replaced at a joint sitting.
या उहे जेके रूल्स त जेके आहिनि अंडर क्लास 1 में ॿुधायल आहे त उहे उन जॉइंट सिटिंग जे अॻियां आंदा वेंदा जेकॾहिं उन में तरमीम कई थी वञे या उनखे ख़तमु कयो थो वञे या अमेंड कयो थो वञे या मुरागी मटायो थो वञे त उहे सॼा कुझु जेके तइ थींदा जॉइंट सिटिंग जे तहत हूंदा. सब आर्टिकल 4 Subject to the Constitution, all decisions at a joint sitting shall be taken by the votes of the majority of the members present and voting. हाणे उहो जेको अहिड़ो को कानून आहे त उहो जेको आइन ते मुश्तमिल हुजे त अहिड़ा सभु जा सभु जेके जॉइंट सिटिंग में जेके बि जेके फ़ैसिला हूंदा उहे उन ते जेके पार्लियामेंट में जेका मेजॉरिटी मौजूदु हूंदी उन्हनि हिसाब सां उहे बिल पास कयो वेंदो. प्रोसीजर विथ रेस्पेक्ट टू मनी बिल्स. हाणे उहो जेको प्रोसीजर जेकॾहिं बजट वग़ैरह पेश थींदी आहे त उहो कहिड़े हाउस में थींदी. आर्टिकल 73 जो सब आर्टिकल 1 चए थो त नॉट विथ स्टैंडिंग एनीथिंग कंटेंट इन दिस आर्टिकल 70 अ मनी बिल शैल ओरिजिनेट इन द नेशनल असेंबली. हाणे जॾहिं बि मनी बिल सां का बि रिलेटेड का अहिड़ी ॻाल्हि थींदी जेका बजट हूंदी या कुझु अहिड़ो को टैक्स वग़ैरह हणो आहे त उहो जेको बि हूंदो ओरिजिनेट जेका हूंदी उहा हूंदी नेशनल असेंबली में. त माना जेका बजट वग़ैरह पेश करणी पास करणी हूंदी उहा नेशनल असेंबली में हूंदी. सेनेट जिन में को बि किरदारु न हूंदो 73 आर्टिकल जे सब आर्टिकल 1 तहत. Provided this simultaneously when a money bill includes the finance bill containing the annual budget statement is presented in the National Assembly, a copy thereof shall be transmitted to the Senate, which may within 14 days make recommendation thereupon to the National Assembly. हाल में वधीक जेका ॿुधाए थो त उन ई बिल जॾहिं मनी बिल प्रेज़ेंट कयो थो वञे त उहो जेको फाइनेंस जो बिल आहे जंहिंमें एनुअल बजट जी जेका स्टेटमेंट आहे उहो बिल प्रेज़ेंट कयो जेको नेशनल असेंबली में कयो वियो उनजी उहा कापी जेका ट्रांसमिटेड मोकिली वेंदी केॾे सेनेट में. ऐं सेनेट जेकॾहिं उहो सम्झी सघे थो 14 ॾींहंनि जे जेका आहे अंदरि उहा उन में अहिड़ी का रिकमेंडेशन जेकॾहिं सम्झी सघे थो त भाउ हिन ते हिन बिल में कुझु अहिड़ो बजट वधाइणी आहे या खुटाइणी आहे या हिन तहत या कुझु अमेंडमेंट करिणो आहे त उहो वापसि मोकिले सघे थो नेशनल असेंबली ॾे. 1A में the National Assembly shall consider the recommendation of the Senate, and after the bill has been passed by the Assembly with or without the incorporation, the recommendation of the Senate shall be presented to the President for assent. हाणे जेका नेशनल असेंबली हूंदी जेकॾहिं उन बिल खे कंसिडर कए थी जेका रिकमेंडेशन कयो वियो उहो बिल जेको सेनेट जे तरफ़ां जेकॾहिं उनखे पास जेकॾहिं कयो थो वञे उन असेंबली तरफ़ां पोइ उन में भली अमेंडमेंट करे थी या नथी करे त उहो विदाउट सेनेट खां उहो पाण ई नेशनल असेंबली बिल पास करे डायरेक्ट मोकिलींदी सदर साहिब ॾांहुं दस्तख़त लाइ ऐं उहो बजट उहा पास थी वेंदी. 2 For the purpose of this chapter, a bill or amendment shall be deemed to be a money bill if it contains provisions dealing with all or any of the following matters, namely. हाणे हिन जेको चैप्टर जो जेको मक़सदु हुयो उहो जेको बिल या अहिड़ी अमेंडमेंट जेका मनी बिल में सम्झी थी वञे उहा फ़क़ति ई तॾहिं सम्झी जॾहिं हुन में हेठियुनि कैटेगरियुनि में जेके मसइला आहिनि उन्हनि में जेकॾहिं को बि जेकॾहिं फॉल करे थो सभई या को बि हिकिड़ो करे थो त उनखे जेको मनी बिल सां रिलेटेड सम्झो वेंदो. नंबर ए में आहे द इम्पोज़िशन एबोलिशन रिमिशन अल्टरेशन आर रेगुलेशन ऑफ एनी टैक्स. हाणे जेको ए में ॿुधायल आहे कंहिं बि क़िस्म जो जेको कोई टैक्स जो ख़ात्मो करणो आहे नफ़ाज़ करणो आहे या कंहिंखे टैक्स उहो माफ़ु करणो आहे या अहिड़ी का फेरफार या अहिड़ो को ज़ाब्तो करणो आहे त उहो हिन त जेकॾहिं उहो आंदो वञे थो त उनखे बि मनी बिल तसर कयो वेंदो. बी में The borrowing of money or the giving of any guarantee by the federal government or the amendment of the law relating to the financial obligation of that government. या अहिड़ी का जेका फेडरल गवर्नमेंट उन पैसा उधार कंहिंखां ॾिए थी या वठे थी या अहिड़ी का गारंटी जेकॾहिं उन्हनि खां वठे थी पैसा उधार ॾेई त उहे जेको अमेंडमेंट उन कानून में करे थी जेके फाइनेंशियल तौरु फर्ज़ी तौरु सञा त वञनि था उन गवर्नमेंट जा त उहे बि उन में जेकॾहिं कंदी त उहो फेडरल जेका हूंदी मनी बिल सम्झो वेंदो. सी में The custody of the federal consolidated fund, the payment of the monies into or the issue of money from that fund. या उहा जेका कस्ट जेका फेडरल कंसोलिडेटेड फंड हूंदा आहिनि जंहिंमें रेवेन्यू जनरेट कंदी आहे फेडरल गवर्नमेंट पाण त उहे जेकॾहिं अहिड़ी का पेमेंट जेकॾहिं मनी सां रिलेटेड जेकॾहिं आहे या उन्हनि जेकॾहिं फंड मां पैसा वग़ैरह जारी करे थी त उहा जेका हूंदी मजिस्ट्रेट पार्लियामेंट में मनी बिल तसर तौरु आंदो वेंदो. डी में The imposition of a charge upon the federal consolidated fund or the abolition or alteration of any such charge. या अहिड़ो को जेका चार्ज कई थी अहिड़ी को फाइन वग़ैरह या इम्पोज़िशन कई थी उन फेडरल कंसोलिडेटेड को कोई टैक्स वधाइणो आहे त उहो बि जेको हूंदो सॼो कुझु इन हूंदो मनी बिल सां रिलेटेड हूंदो जेको मजलिस-ए-शूरा में आंदो वेंदो. या ई में द रिसिप्ट ऑफ द मनी on account of the public account of the federation, the custody or issue of such money.
या उहा जेका उन पैसनि सां लेन देन जेका रिसिप्ट हूंदी आहे जेका पब्लिक अकाउंट जेका हूंदी आहे फेडरेशन जेका कस्टडी इशू कंदी आहे उहे सभु वग़ैरह पैसा वग़ैरह त उन्हनि जी जेकॾहिं ॻाल्हि ॿोल हले थी त उहा बि नेशनल असेंबली में मनी बिल तौरु आंदी वेंदी. If we are the audit of the accounts of the federal government or provincial government या उहे जेके फेडरल गवर्नमेंट या प्रोविंशियल गवर्नमेंट जा जेके ऑडिट वग़ैरह हूंदा अकाउंट जी हूंदी आहे उहा बि मनी बिल सां रिलेटेड हूंदी उहा पार्लियामेंट में आंदी वेंदी. जी में any matter incidental to any of the matter is specified in the preceding paragraphs या अहिड़ो को बि जेकॾहिं अहिड़ो को उन वक़्तु उन सूरत हाल में अहिड़ो को मौक़ो अची थो वञे त उहो बि जेको हूंदो इन तहत पैराग्राफ में जेको ॿुधायल आहे उन ई तरीक़े सां त जेको हूंदो पार्लियामेंट में आंदो वेंदो इन में नेशनल असेंबली में. सवाल जेका 3 में अ बिल शैल नॉट बी डीम्ड टू बी अ मनी बिल बाय रीज़न ओनली डेट इट प्रोवाइड्स. हाणे उहो बिल जेको उनखे मनी बिल तेसिताईं न सम्झ वेंदो इन सबब सां जेके इन में हेठि ॿुधायल आहिनि जंहिंमें आहे त ए फॉर द इम्पोज़िशन और अल्टरेशन ऑफ एनी फाइन अदर पेक्यूनरी पेनल्टी फॉर द डिमांड और पेमेंट ऑफ लाइसेंस फी और फी चार्ज फॉर एनी सर्विस रेंडर्ड. हाणे उहे जेके फाइन वग़ैरह जेके हूंदा आहिनि अहिड़ी का जंहिंजी बुनियादी जेके हेठि ॾिनल हूंदा आहिनि अहिड़ी का पेनल्टी या अहिड़ी का डिमांड ड्राफ्ट आहे अहिड़ी का लाइसेंस फी आहे त उन सां रिलेटेड उनखे मनी बिल न सम्झो वेंदो. B में for the imposition, abolition, remission, alteration or any regulation, any tax by the local authority or body for local purpose. या उहा जेका लोकल अथॉरिटी जी म्यूनिसिपल हूंदी आहे या अहिड़ी का फाइन वग़ैरह कंहिं ते लागू करती या केतिरी करणी आहे त उहो बि उनखे बिल मनी बिल तस्वर न कयो वेंदो नेशनल असेंबली में. सवाल जेका 4 में if any question arises whether a bill is a money bill or not the decision of a speaker of the national assembly thereon shall be final. हाणे अहिड़ो जेकॾहिं को सवाल जेको रेस थिए थो त उहो मनी बिल आहे या न आहे त उहो जेको फ़ैसिलो उहो कंदो उहो जेको हूंदो नेशनल असेंबली जो जेको स्पीकर हूंदो उन जी जेका ॻाल्हि ॿोल हूंदी उहो फाइनल फ़ैसिलो सम्झो वेंदो. सवाल जेका 5 में आहे त एवरी मनी बिल प्रेज़ेंटेड टू द प्रेसिडेंट फॉर assent shall bear a certificate under the hand of a speaker of the national assembly that it is a money bill and such certificate shall be conclusive for all purposes and shall not be called in question. हर उहो बिल जेको नेशनल असेंबली में जेको प्रेज़ेंट कयो वियो आहे जेको या सदर साहिब ॾे जेको मोकिलियो वेंदो त उन ते जेका सर्टिफिकेट जेको स्टैम्प वग़ैरह साइन वग़ैरह कंदो उहो हूंदो स्पीकर जी हूंदी ऐं उहो जेको मनी बिल जेको सर्टिफिकेट जेको सम्झो वेंदो कंक्लूसिव सम्झो वेंदो सभई मक़सद जेके इन्हनि ते जेके को सवाल या निशान उथारियो वञे. हाणे उन खां बाद में आहे दी फेडरल गवर्नमेंट कंसेंट रिक्वायर्ड फॉर फाइनेंशियल मेयर्स. हाणे उहो जेको फेडरल गवर्नमेंट जेको कंसेंट हूंदो लाज़मी तौरु जेको रिक्वायर हूंदो अहिड़े के फाइनेंशियली मैटर्स अचनि था त आर्टिकल 74 थो चए a money bill or a bill or amendment which if enacted and brought into operation would involve expenditure from the federal consolidated fund or withdraw from the public accounts of the federal or affect the coinage or currency of Pakistan or the constitution or function of the State Bank of Pakistan shall not be introduced or moved in Majlis-e-Shoora Parliament except by or with the consent of the federal government. हाणे जेको आर्टिकल 74 में अहिड़ो को बजट जो बिल आहे अहिड़ी का बिल आहे अमेंडमेंट जेको कयो थो वञे या अहिड़ो को ऑपरेट कयो थो वञे जेको एक्सपेंडिचर जेकॾहिं गवर्नमेंट हलाए थी त जंहिंमें फेडरल कंसोल जे फंड मां पैसा खयां था वञनि या विथड्रा कया था वञनि पब्लिक अकाउंट मां या अहिड़ी का करेंसी एक्सचेंज करणो या करेंसी मुरागी तौर ते नई आंदी थी वञे त जेका हूंदी उहा स्टेट बैंक जेका पाकिस्तान हूंदा त उहो फेडरल गवर्नमेंट जी परमिशन खां सवाइ उहो बिल डायरेक्ट नेशनल असेंबली में न वेंदो त माना लाज़मी तौर ते जेका हूंदो फेडरल गवर्नमेंट जो कंसेंट जो रिक्वायर्ड हूंदो इन ॻाल्हि ते. प्रेसिडेंट्स assent टू बिल्स. हाणे उहो प्रेसिडेंट जो जेको लाज़मी तौर ते जेको हुनजी हूंदो आहे assent जेका हिकिड़े राज़पो या हा हुनजी लाज़मी हूंदी. Article 75 जो सवाल जेका when a bill is presented to the president for assent the president shall within 10 years. हाणे उहो जेको बिल जेको प्रेसिडेंट ॾे मोकिलियो वियो आहे हुनजी ख़ातिरी लाइ हाल आहे या पक लाइ जेको साइन हुन ते कंदो बिल खे इन्फोर्स करण लाइ त उहो जेको कंदो 10 ॾींहंनि जे अंदरि कंदो. जंहिंमें नंबर आहे assent to the bill उन ते जेका हा वग़ैरह कंदो या उन ते रेटिफाई कंदो. B in the case of a bill or other than a money bill return the bill to the Majlis-e-Shoora Parliament with a message requesting that the bill or any specified provisions thereof be considered and that any amendment specified in the message be considered. या जेकॾहिं उहो करे थो त विदाउट जेको आहे मनी बिल माना बजट खां सवाइ जेकॾहिं अहिड़ो को ॿियो को बिल आंदो वञे थो सदर पाकिस्तान जे अॻियां त जेकॾहिं सदर पाकिस्तान सम्झी सघे थो त इनखे बिल खे इनखे अमेंडमेंट कयो वञे या इनखे रिकंसिडर करण लाइ वापसि होॾे मोकिले सघे थो नेशनल असेंबली या सेनेट में. सवाल जेका 2 आहे when the president has returned a bill to
to the Majlis-e-Shoora Parliament, it shall be reconsidered by the Majlis-e-Shoora Parliament in joint sitting, and if it is again passed with or without amendment by the Majlis-e-Shoora Parliament by the votes of the majority of the members of both houses present and voting, it shall be deemed for the purpose of the Constitution and to have been passed by the both houses, and shall be presented to the President, and the President shall give his assent within 10 days, failing which such assent shall be deemed to have been given. हाणे जेकॾहिं सबार्टिकल 2 खे समराइज़ जेकॾहिं करे मां ॿुधां, जेकॾहिं सदर पाकिस्तान उन बिल खे जेकॾहिं विदाउट मनी बिल घाटी करे जेकॾहिं को बिल पास कयो वियो जो जेको नेशनल असेंबली मां उहो ड्यू प्रोसेस आयो सेनेट में, सेनेट खां पोइ सदर पाकिस्तान ॾे आयो। हाणे सदर पाकिस्तान जेकॾहिं उनखे वापसि मोकिले थो अहिड़ी कंहिं अमेंडमेंट लाइ या अहिड़ी कंहिं सिचुएशन में जेको वापसि मोकिले थो उन हाउस ॾे हिन खे वापसि अमेंडमेंट कयो वञे या रिकंसिडर कयो वञे, ऐं उहो जेको बिल वापसि अचे थो नेशनल असेंबली में, त नेशनल असेंबली ऐं सेनेट ॿई जॉइंट सिटिंग करे उन बिल खे अमेंडमेंट करे वापसि मोकिले सघनि थियूं सदर पाकिस्तान ॾे। ऐं जेकॾहिं वरी सदर पाकिस्तान उनखे जेकॾहिं सपोज़ कि जेके हिन में जेके ॾिनल जेके ॾींहं आहिनि जेकॾहिं उहे पास नथो करे त इहो पोइ उनखां बाद में जेको सम्झो वेंदो त इहो बिल हेतिरनि ॾींहंनि में जेको आहे उहो पास थी वेंदो अज़ ख़ुदि ई पाण विदाउट जेको हूंदो सदर पाकिस्तान जी साइन खां। जेको बिल ॿिन्ही जेको हुयो जॉइंट सिटिंग में जेको पेश कयो वियो, त माना ठीकु जेकॾहिं सदर पाकिस्तान में उहो हलियो थो वञे ऐं उहो जेकॾहिं साइन नथो करे या कंहिं रज़ा सां ॿिनि जॉइंट सिटिंग मां को बिल वरी वापसि ॿीहर पास कयो आहे त उहो 10 ॾींहंनि खां बाद में उहो बिल जेको एक्ट हूंदो उहो नाफ़िज़ थी वेंदो, पास थी वेंदो। 3 में आहे सब आर्टिकल 3 में when a president has assented or is deemed to have been assented to a bill, it shall become law and called an act of Majlis-e-Shoora Parliament। जेकॾहिं उहो प्रेसिडेंट जेको उनखे इख़्तियार हुयो या जेको सम्झो वञे पोइ उहो इख़्तियार ई हूंदो ऐं उन बिल खे जेको अॻिते हली करे मजलिस-ए-शोरा जो जेकॾहिं उहो बाक़ाइदे कानून एक्ट पास थी वेंदो त इहो उतां खां पास थियल आहे। सब आर्टिकल 4 में no act of Majlis-e-Shoora Parliament and no provision in any such act shall be invalid by reason only that some recommendation, previous sanction or consent required by the Constitution was not given if that act was assented to in accordance with the Constitution। हाणे को बि अहिड़ो जेको एक्ट हूंदो मजलिस-ए-शोरा जो या को प्रोविजन जेको अहिड़े को एक्ट में ॿुधायल आहे त उनखे इन बिहाफ इनवैलिड न कयो वेंदो त उहो जेको रिकमेंडेशन जेके प्रीवियस उनखे पाबंदी लॻल आहे को उनखे कंसेंट रिकॉर्ड जो कंहिं आइन में त उहो ईअं न हूंदो। इन एक्ट में जेको बि हूंदो उहो बाक़ाइदे असेंट उहो आइन पाकिस्तान जे तहत हलायो वेंदो उनखे। बिल नॉट टू लेप्स ऑन प्रोरोगेशन, हाणे उहो जेको बिल आहे जेको पास थियणो आहे उन वक़्तु जेकॾहिं उहा असेंबली जेका नेशनल असेंबली ऐलान मुलतवी थी वञे त उन सिचुएशन में उन ते को असरु न पवंदो। आर्टिकल 76 चए थो सब आर्टिकल अ बिल पेंडिंग इन द आइदर हाउस शैल नॉट लेप्स बाय रीज़न ऑफ द प्रोरोगेशन ऑफ द हाउस। हाणे उहो जेको बिल जेको पेंडिंग पियल आहे जीअं सपोज़ को नेशनल असेंबली जो बिल पास थियल आहे, हाणे अची वियो आहे सेनेट में, कंहिं लिहाज़ सां जेकॾहिं सेनेट हुनखे बिल खे वापसि मोकिलियो नेशनल असेंबली में आयूं, नेशनल असेंबली जज़ाल थी वञे या अहिड़ी का हुनजो जेको आहे ऐलान जेको मुलतवी थी थो वञे त उहो जेको हुन ते उहो असरु न पवंदो हुन बिल ते। सब आर्टिकल 2 में अ बिल पेंडिंग इन द सेनेट विच हैज़ नॉट बीन पास्ड बाय द नेशनल असेंबली शैल नॉट लेप्स ऑन द डिसोल्यूशन ऑफ द नेशनल असेंबली। हाणे उहो जेको बिल जेको पेंडिंग पियल हो सेनेट में जेको नेशनल असेंबली ज़रिए पास न कयो वियो त हाणे नेशनल असेंबली जज़ा लॻी पई आहे त इन ते को बि उहो फ़र्क़ु नथो पए, अलबत्ता उहो बिल पास थी वेंदो। उनखां बाद में सब आर्टिकल 3 में अ बिल पेंडिंग इन द नेशनल असेंबली आर अ बिल विच हैविंग बीन पास्ड बाय द नेशनल असेंबली इज पेंडिंग इन द सेनेट शैल लेप्स ऑन द डिसोल्यूशन ऑफ द नेशनल असेंबली। हाणे उहो जेको बिल जेको नेशनल असेंबली में पियल हो या उहो जेको बिल जेको पास करणो हुयो नेशनल असेंबली में जेको पेंडिंग हुयो उन में सेनेट में, उहो जेको लेप्स जेको उन ते जेको करे वेंदो जेकॾहिं नेशनल असेंबली में जेकॾहिं उहा जज़ाल आहे, माना जेको नेशनल असेंबली में बिल पियल हुयो उहो हलियो वियो इन ॾे, या अहिड़ो को नेशनल असेंबली पास थियल बिल इन सेनेट ॾे हलियो वियो आहे त जेकॾहिं उहो बि आहे त उहो बि जेको हूंदो लेप्स तसवुरु कयो वेंदो जेको नेशनल असेंबली जज़ाल थियण जी सूरत में। टैक्स टू बी लेविड बाय द लॉ ओनली, हाणे उहो जेको टैक्स जेका छूट वग़ैरह ॾिनी वेंदी त उहो बि जेको कंहिं कानून सर आर्टिकल 77 चए नो टैक्स शैल बी लेविड फॉर द पर्पज़ ऑफ द फेडरेशन एक्सेप्ट by or under the authority of the act Majlis-e-Shoora Parliament। हाणे उहो जेको एक्ट आहे जेको अहिड़ो कोई टैक्स जेकॾहिं नाफ़िज़ बि करिणो आहे इन फेडरल गवर्नमेंट खे या के कानून तहत उहो बि जेको एक्ट हूंदो उहो बि पार्लियामेंट में आंदो वेंदो, उनखे एक्ट ऑफ पार्लियामेंट मजलिस-ए-शोरा